भान्ते पानीय उपनमिता अनुकम्प उपादाय पटिगण तो जेठा नमस्ते नो भान्ते तीन पहिला भगवानतिर फर्काएर दिएको हो नि त अनि पल्लो त दिएपछि नमस्ते गर्नुभयो तीनचोटि नमस्ते गर्ने कि ल अब यता नमस्ते गर्नु सबैले बुहारी नमस्ते गर्नु पर्यो यता नमस्ते फर्काएर नमस्ते उता नातिलाई दिनु ल जसरी मिल्छ त्यसै गर्नु है उता सबै छोइदिनु नमस्ते गर्नु नमस्ते गर्नु अब नमस्कार गर्नु अनि उहाँ उता पठाइदिनुहोस् उता दिनु आमालाई सबै छोएर भन्ने है ल छोएर भन्नु ल लिनुभन्दा पहिला नमस्ते गर्ने लिइसकेपछि भगवानतिर फर्केर नमस्ते गर्ने दिइसकेको मान्छे नमस्ते गर्ने है त ल अब दोस्रो जानु भगवान आदिवासे नो भन्ते खजाकं उपनामिता अनुकम्प उपादाय पटिगण हन्तु मोतम के फरक पर्दैन होला आदिवासे नो भन्ते भोजनं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण हन्तु मोतम आदिवासे नो भन्ते व्यञ्जनं उपनामितं अनुकम्प उपादाय पटिगण हन्तु मोतम आदिवासे नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण हन्तु मोतम आदिवासे नो भन्ते भेषजं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण हन्तु मोतम आदिवासे नो भन्ते पानकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण हन्तु मोतम शान्त हुनु है शान्त दिनु न दिनलाई बोल्नु पर्दैन गुणगन्ध गुणपेतं एतं कुसुम सन्तति पूजयामि मुनीन्द्रस्य श्रीपादौ सरोगृहे पूजयामि बुधं कुसुममेननेन पुण्येन मेतेन च होतु मौखं पुंफं मिलायति इदं मे कायो तथा यति विनाश भाव गन्ध अब आगो सजग है आगो आउँछ गन्ध सम्भार युद्धेन धूपेन यसमै गामी मुनीन्द्र मोतम धन सार पदितेन दीपेन तमधंसिन त्रिलोकं दीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदां वन्दामि चेत्य सब ठानेषु पठितं शारीरिक धातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा त्यो भ्याइसकेको मान्छे नमस्ते गर्नु नानी यतापट्टि नमस्ते गरेर बस्नुहोस् है त हामी नमस्ते भन्यौँ कायेन वाचा चित्तेन पमादेन मया गतं अचये खममे भन्ते भूरि पय्यं तथागत इमाय बुध पूजाय कताय सुधा चेतसा चिरतिटातु सदाम लोको होतु सुखी सदा इमाय बुध पूजाय यं पुण्यं पशुतं मयं सर्वतमनुमोदित्वा सभ्येऽपि तुठमानसा पुरे त्वा दानशिलादि सपापि दश पारमि पत्वचित बुद्धिं कुशान्तो अमदं पदं इमाय धम्मानुधम्म पटे पतियां धम्मं पूजयामि नमस्ते गर्नुहोस् इमाय धम्मानुधम्म
पटिपतियं धम्मं पूजयामि नमस्ते गर्नुहोस् इमाय धम्मानुधम्म पटिपतियं सङ्घं पूजयामि नमस्ते गर्नुहोस् अदा इमाय पटिपतियं जाति जरा व्याधि मरणहम्म परिमुचे सामे इमेन पुण्य कामेन मामे बालः समागमो सतं समागम होतु याव निपान पतियं इदं मे पुण्य आसवकया ओहं होतु इदं मे पुण्य निब्बानस पचयो होतु इदं मे पुण्यं सब्बे सता सुखिता भवन्तु सबैको सँग साधु गरिदिने है त साधु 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 ल अब आफ्नो स्थानमा बस्छ है त ल सहिलो सँग चाहिँ आफ्नो ल यो हाम्रो